तो वेलकम बैक Raja यूट्यूब Ji. चैनल रोस्टर राजा में आप लोग का स्वागत है भाई लोग। प्लीज आप लोग वीडियो देखने से पहले आप लोग कान में ईयरफोन ठूस लसन तन आगे के वीडियो देखबा तरे रेलैया भइल बा तेका देख। ये से पहले तू 2020 में कौन गाना गइले रहा तेका बताएबा। अभेस भाई ये से पहले तर गाना रहे दिलवाले गइल पियर की फराक वाली ए हम तो जानत रहनी बाबू तू हे कहब देश भाई तो देश भाई तोर दिल परछावन में के लेके गइल बाबू पर छावन के बेहरी हमारा के लेके गइल बाबू राती में हम झुलफी खूब हमरा जा से देश भाई तोर दिल ना उ बिल लागता बिल अब गलत मत समझिया वीडियो के अनुसार से कहता नहीं तो दिल एगो थोड़ी है महाराज एगो कोनो ऑर्केस्ट्रा वाली कोनो प्योर की फराक वाली अब भाई साला कौन उन्हें अगला लेके जाता है तो कद कोई भाई दिलबा काढ़ के आवे के सताहा वाली आंख मार के दिल ले हमरा जा से ओदेश भाई तोर दिल ना उ बिल लागता बिल अब गलत मत समझिया वीडियो के अनुसार से कहता नहीं तो दिल एगो थोड़ी है महाराज एगो कोनो ऑर्केस्ट्रा वाली कोनो प्योर की फराक वाली अब भाई साला कौन उन्हें अगला लेके जाता है दिल मारल दिल से दिल वाली न भरे दे कौन लेके दिल भागल थोड़े हैं अब कौन लेके सैंडल वाली ए मार तो भाल तो लेके रख ऑर्केस्ट्रा वाली अब एकरा के क्या करबो अरे नीरज कैसे सब बनेगा शादी करा दे ए साला के साला शादी करेला को एकरा पीछे करता है ऑर्केस्ट्रा वाली के तो सैंडल वाली के तो पियर की फराक वाली नारा लॉस के करना दिल मारल दिल से दिल वाली न जब अवधेश भाई तोड़ दिल ले गए ना तो जरा पीछा ना कर एक बार शादी भाई हाँ न तो अगर बाबू धराला के न फुटपाथ पर तो निराजा वाले लैया दिल मारल दिल दस भाई का कहता है सैंडल वाली लवर दिल लेके मारल बा सील मारल तोर दिल लेके चल सील मारल तो तोर साला तोर दिलवे ना आ रे लोकलस तो पोका लेखा कहता है सील मारल दिल होकेला हैं वो दिल होकेला कोनो ना देखावल जाला खुद था लागे तो सील मारल कहता है साले जे यहाँ हुनका जाए वो बढ़िया दिल वाली साई के सैंडल वाली दिल लागे एकरा बाद लोग हाथ चप्पल वाली तोर दिल लेके जाई साले अल्लाह सही का बकचोदी कहले ऐसे साला मोर रे यारा पियर की फास भाई शादी हो गई खुश बारा ना भाई हम जाने तू शादी हो जाई तो ना तो खुश बारा तू जाते बस भाई तेरा बाबूजी के नाम का है तेरे बताइयो खेसाई लाल अपना बाबूजी का नाम बताइला तू अपना बाबूजी का नाम का है ना बता तेरा बाबूजी के नाम का है बाबू के नाम हो पावर हाउस बाबूजी के तोरा पावर हाउस बात एकरा मतलब तोर वोल्टेज होई ना ये तो होबे करी साला तो दोसर नामे ना बा साला तो हमर हम बुलट जावा हमारा बाबू के नाम हो पावर हाउस वीडियो मनोरंजन खातिर लखा तोनी के बनावल अच्छा लागल होई तो भाई दबा के शेयर कद कहला घंटी के बेल आइटम दबा दियो एगो लाइक एगो प्यारा सा कमेंट बॉक्स में जाके कमेंट